कारे पतोहिया अभी शादी भइले 1 महीना तोरा के भयल तबले पानी भरे चली अइली है नदी में। अरे अम्मा का करी हो, घरवा केहू ना रहल है। अब खाना बनावे के रहल है तो हम केकरा के बुलावे जाए। यही से हम एक जाने है भौजी लोगन है ना, हम लोग के साथ चलिए यहाँ पानी भरे। अरे पतोहिया ई बड़का भैया लोगन बाटे, तू ना जानत है का ई गाँव में रहे न लोगन, हम लोग का बड़ा इज्जत होला गाँव में, सभी न लोग के मानेला। कहो दीदी बतौलू ना कि हम भैया है ना। का चाची तू गजब बतियावत बाटू, बता देलू है। अरे पतोहिया यसु बड़ा सूखा पड़ी गल, पूरा पानी वानी नदी का सूखी गल, कैसे गांव वाले जीहा कत्तो पानी नहीं बा। अरे बूढ़ा टेंशन काहे ले ले बाटू हो, भगवान हो देवे करी पानी, बारिश आज न कल होबे करी, रोज घेरत बाटे त। अरे कब दिहा जब नदी का पानी सूख जाये, आदमी छपटिया के मरे लगी तब बारिश करी, खेत बाड़ी कुल जरी गइल बा, कैसे आदमी जी। कहो अम्मा तोहार घरवा कौने गाँव में बा? अरे पतोहिया हमरा के ना चिन्हत बाटी रे, हम तोर पड़ोसन हैला, जानत बाटी कि नाही चमरौटिया में हमरो घरवा बा जौने में तोर बा। आहे दीदी लोगन के कौने गाँव में बा? जा पतोहिया अभी नई नई आइल बाटी ना, तोरा के नाही पता बा, 1-2 महीना रहबी तो तोरा के कुल पता हो जाई। इहो लोगन तोरे ददिये में का बाटे। कहो दीदी हमार पड़ोसन हो के हमरा के नाही बतौलू है लोगन के तोहरे गाँव के बाटे। अरे नहीं अब तू नई नई बाटी, अब का तोरा के कुल बता जे, तू 1-2 साल रहबी तो कुल खुदे तोरा के पता चल जाई। अच्छा पतोहिया तू पानी भर, हम जाला घरे।